सिंधु दरिया जे डाउन स्ट्रीम में पानी अचण खां पोइ जेको सो मुहाणा जेके आहिनि से ख़ुशीअ में उन्हनि जे चेहरनि ते मुर्कियूं वापसि अची वियूं आहिनि। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त उन्हनि जेको से रछ तयारु करणु शुरू करे छॾिया आहिनि, रछनि खे जेको सो सिबणु शुरू कया आहिनि ऐं सिंधु दरिया में कोटड़ीअ खां जेको सो केतिरियूं ई ॿेड़ियूं जेके आहिनि से सिंधूअ में लुॾंदे जेको सो ॾिसण में ईंदा अचनि पियूं। असीं हींअर सिंधु दरिया में हिकिड़ी ॿेड़ीअ ते चढ़ियल आहियूं जिते असीं सिंधूअ जो जेको डाउन स्ट्रीम में ॿेड़ियूं आहिनि या जेके मुहाणा दरिया में वेंजी रहिया आहिनि या घुमी रहिया आहिनि, उन्हनि सां गॾु जेको सो असीं बि सिंधूअ जो कोटड़ी डाउन स्ट्रीम खां जेको सो सफ़रु पिया कयूं ऐं इन ॿेड़ीअ जो मज़ो बि वठूं था ऐं हिननि सां ॻाल्हाईंदासीं। साईं रछ तक़रीबन माना ईअं सम्झो त जेको उजाणी थींदी आहे, पलनि जी जेका सीज़न थींदी आहे उन में जेको पाणी ईंदो आहे, पलो ईंदो आहे। हूअं त गावा जेके ठहंदा आहिनि उहे त लखें रुपयनि जा ठहंदा आहिनि, पर हीअ बि 30-40 हज़ार रुपया खाई वेंदा आहिनि रछ जेको पले जो थींदो आहे। बाक़ी जेको गायो हूंदो आहे मच्छीअ जो उन में तक़रीबन 1.5 लख पोणा 2 लख रुपया ख़र्चु थींदो आहे। पोइ ग़रीब माण्हू आहे, कंहिं वटि आहे कंहिं वटि न आहे, बाक़ी पोइ ख़र्चु एतिरो थींदो आहे, पर उन सां गॾु पाणी हूंदो आहे त गुज़ारो थींदो आहे। तव्हां ॾिसो त हींअर सभु मला असांखे ख़ुशी पई थी त पाणी आयो आहे त असां में जहिड़ो माना नओं व्रत अची वियो आहे। हलियो तमामु ख़ुशी थी आहे पाणी अचण में, पर अञा बि पाणी वधंदो त असांजो गुज़ारो थींदो ऐं असां में ख़ुशहाली ईंदी। मलान जो वॾे में वॾो कारोबार हिन पाणीअ ते आहे। पाणी हुजण जे करे जेको आहे मला ख़ुशहाल, मला आबाद ऐं मला जेको आहे पंहिंजो बच्चनि जो सुठो रोज़गार जेको आहे हासिलु करे सघनि था। पाणी न हुजण जे करे 2013 वारी ॿोॾि खां पोइ ई माना 8-10 साल खां पोइ पाणी आयो आहे। मलान जे मुर्कूं त मोटी आयूं आहिनि, पर ही पाणी जी जेको आहे मिक़दार तमामु घटि आहे। हिन मिक़दार में हिन पाणी जेको आहे असांजो 11 खां 12 लख क्यूसेक तां क्रॉस कंदो आहे ऐं उन खां पोइ जेको आहे असांजो जॾहिं ही मिठो पाणी समुंड में किरंदो आहे त पोइ उतां पलो जेको आहे जेको हिन पाणी जी माना जेको मथे चढ़ंदो आहे। जॾहिं हिन में पाणी समुंड में किरंदो, समुंड जी जेका तेज़ाबियत ऐं समुंड जो जेको आहे जोश उहो ही मिठो पाणी हुनखे ख़तमु कंदो आहे। जेका ज़मीन समुंड गिड़काए पियो, सॼी ज़मीन जेको आहे ज़हर बि थिए, सिर्फ़ु इन लाइ बि थिए त मिठो पाणी हुन समुंड में नथो वञे। हाणे जेकॾहिं हीअ समुंड में पाणी वियो ऐं हुनजे समुंड जी तेज़ाबियत बि हिकु ॻाल्हि ख़तमु थींदी, ॿियो त हिन डाउन स्ट्रीम जे पाणी जे उन किरण सां समुंड में पलो मथे चढ़ंदो। पलो जेकॾहिं मथे चढ़ी सिंधु दरिया जो माना जेको मटी में रेती खाए थो त पोइ हू जेको आहे पाणी जेको रेती खाइण खां पोइ हुन में जेको आहे ॿनीअ जेको आहे इन बचनि जी जेको आहे मिक़दार में इज़ाफ़ो थो थिए। आनी वारो पलो बि हिते वॾो थिए थो ऐं जेको नर पलो बि हिते मशहूरु आहे ऐं जेको हिते पलिया त हुई पूरी सिंध में जामशोर ऐं कोटड़ी जो पलो हुई मशहूरु आहे। हर शाइर सिंधूअ सां मुहबत करे थो ऐं सिंधूअ खे पंहिंजे फोकस में पंहिंजी अखि सां ॾिसे थो ऐं सिंधूअ सां पंहिंजी भेटायूं पेश कंदो आहे। हिकिड़ो महबूब जूं जीअं हिकिड़ी सिट आहे, तुंहिंजी मुर्क सिंधूअ जे मिसिल, तूं दरिया में ॿेड़ीअ जे कानी जहिड़ी। त इहे असांजा शाइर सिंधूअ खे भेटा ॾींदा रहिया आहिनि ऐं सिंधू खे भेटा ॾियण बि खपे, छो त सिंधू असांजी ज़िंदगी आहे, असांजो साह आहे, असांजो विसाह आहे। हीउ दरिया हूंदो असां हूंदासीं, छो त पाणी चियापो आहे। हिन जे करे असांजा शाइर अदीब अली बाबा चवंदो हो त मां सिंधू आहियां ऐं सिंधू मूंखे न ॿोड़ींदो। हू जो फ़लसफ़ो, हिकु कहाणीकार जो फ़लसफ़ो, त हू पंहिंजे दरिया सां केतिरी मुहबत करे थो। साईं इहा जेका सुहिणी चवंदा आहिनि हिन मच्छीअ खे, इहा एतिरी थींदी आहे, हिन खां वॾी कोन थींदी आहे। इहा अञा जेको आहे न कुझु खाइण जी आहे, बाक़ी हीअ आहे गप गुलो। जंहिं ते पाणी में न अचण वजह सां हीअ थींदो आहे माने किने पाणी में, जंहिं ते गुज़र असांजो इहो आहे, इहो माने 40-50 रुपया किलो जंहिंखे माण्हू बि कंदो खाए, मुर्गी जी फीड ठहंदी आहे हिन मां, सिर्फ़ु इन करे जेको गुज़र असांजो हिन ते हलंदो आहे। पोइ अॼु सॼो ॾींहुं जेका असां तव्हां ॿेड़ी दरिया में लाथी केतिरो? साईं इहो आहे की सॼो ॾींहुं ॿेड़ी पाराइण खां माने कलाक में असीं चकर 2-2.5 में हणी ईंदा आहियूं त इहो 100-150 जो माल अचे थो बसि। जी ख़्याल आहे जो 2 ॾींहंनि खां वठी पाणी आयो आहे, जो असां में थोरो घणो रोज़गार जो ज़रियो थियो आहे। पाणी असां वटि तमामु कोन थो अचे, असांजा हिते रोज़गार खां बेरोज़गार लॻा पिया आहियूं ऐं तमामु असांजा मला माण्हू आहिनि से समुंड में कमाइण वेंदा आहिनि। हिते पाणी दरिया सां बदहाली लॻी पई आहे, असांजो गुज़र तमामु घटि आहे। अञा बि थी सघे त असांखे घणो पाणी ॾियनि जीअं को असांखे हिते रोज़गार सुठो मिली सघे। पाणी थो अचे असांखे वॾी ख़ुशी थी थिए, छो जे रोज़ी असांजी ऐं गटर थी वियो, गटर बि निकिरी वियो, रोज़ी बि असांजी खुली वई
अञा बि थोरो पाणी आहे, घणो पाणी अचे, पला बला अचनि, असांखे वॾी ख़ुशी थींदी। शुक्रला जो आहे थोरो फ़र्क़ु पियो आहे, लेकिन उहो फ़र्क़ु न आहे। जेकॾहिं पाणी हिते जझो हूंदो त असांखे अञा वधीक रोज़गार मिलंदो। 200 में कुझु बि कोन थो थिए। 100 रुपया 200 रुपया इहा पती अचे थी। इन करे ॿी वरी न पाबंदी बि आहे मच्छीअ ते। हाणे जरके मां मारियूं था, ॿी मच्छी असीं विसला था छॾियूं, छो जो इन जे लाइ उहो आनियारी थी वई आहे हली। ऐं असां चऊं था त जेतिरो पाणी हिन में ईंदो ओतिरो असांजे लाइ भलो थींदो। माना पाणीअ में जेको गंदगी आहे सा इलाही सारी आहे। उन कासमाबाद खां गटर आहे, 4 नंबर खां गटर आहे, उन में पले मच्छीअ खे इलाही सारो धक आहे। असीं हम मज़ूरी करे पंहिंजो पेट पारियूं था, सम्झियो। सो ईअं पाणी अचे त असांखे वॾी ख़ुशी आहे। पहिरीं गटरनि जो पाणी पियो किरे, उन में वॾी मच्छी आई कोन्हे। नंढो गुलो चवंदा आहिनि, गप गुलो, उहो बि मारियूं। उहो वापारी खणनि कोन था, केॾी महिल 10 रुपया, केॾी महिल 20 रुपया। पेट गुज़ार असांजो छुटे कोन थो। पोइ इहे धिका झलींदा घुमूं, मच्छी आई कोन्हे। जॾहिं पाणी आयो आहे त कुझु थोरो आसरो असांखे आहे। सनी मच्छी मरे पई, अञा पलो न आयो आहे, वॾी मच्छी न आई आहे। वॾो पाणी ईंदो पोइ असांजो गुज़ारो कुझु थिए थो, पेट गुज़ारो थिए थो। हाल फ़िलहालु असीं अटे में झलिया पिया आहियूं, केॾी महिल खाऊं था, केॾी महिल नथा खाऊं। बसि इहो टाइम गुज़ार पियो। जी कोटड़ीअ जे डाउन स्ट्रीम जे मलाहनि सां ॻाल्हि ॿोल कई। उन्हनि चयो त असां रछ तयारु कया आहिनि, ॿेड़ियूं बि जेको सो दरिया में लाथियूं आहिनि। ऐं हिन महिल जेको दरिया में नंढियूं मच्छियूं मरी रहियूं आहिनि, पर असांखे उमेदु हिकिड़ी जागी आहे त डाउन स्ट्रीम में जेको पाणी छॾियो वियो आहे, उहो गटर जेको किनो पाणी हलंदो उनखे जेको सो छिके वञी दरिया समुंड में उछलाईंदो। पर पोयां जेको वरी ॿीहर घणो पाणी छॾियो वञे त जीअं पल्लो जेको आहे सो कोटड़ीअ जी सुखड़ी आहे डाउन स्ट्रीम जी, ऐं उहो समुंड मां जेके मच्छियूं ईंदड़ आहिनि, ऐं हींअर जेके मच्छियूं आहिनि उहे मिठे पाणीअ जूं आहिनि, उहे असीं हिननि चयो त असीं मारियूं पिया। ऐं असां में हिकिड़ी उमेदु जागी आहे जेका गुज़िरियल 2 सालनि खां नाउमेद थी ते असीं मुख़्तलिफ़ समुंड में हुआसीं। बलोचिस्तान खां वठी कराची केटी बंदर ताईं समुंड में कमु कंदा। हितां जा माण्हू उहे वापसि थियणु लॻा आहिनि ऐं उन्हनि में इहा हिकिड़ी उमेदु जागी आहे त डाउन स्ट्रीम में पाणी छॾियो वेंदो ऐं असीं ख़ुशहालीअ तरफ़ जेको सो ॿीहर ख़ुशहाल थींदासीं। कैमरामैन रहमान जमालीअ सां गॾु इस्माइल बारी जो, सिंध TV न्यूज़, कोटड़ी।